राधे राधे, गुड मॉर्निंग। हर हर महादेव। तो कैसन बानी लो रउआ सभे यूट्यूब फैमिली। आशा ना पूरा विश्वास बा कि रउआ सभे कहीं हो खबलो, स्वस्थ हो खबलो, मस्त हो खबलो, अपना काम में व्यस्त हो खबलो। तो देखी लोगिन हमरा घरे तसली अम्मा किने गइल बनी, अभी पसंद करे गइल बनी तसली। तसली दूगो बाटे तो उहे बदलवावे के बाटे। आ दाल वाला तसली यहाँ के पसंद कैले बनी। दाल वाला तसली तो बहुत अच्छा बटे दाल बनावे वाला। काहे से कि हमनी के ज़्यादा फैमिली नहीं जा, हमनी के कुल मिला के 5 फैमिली बानी जा, बड़ा छोटा लेके। तो सासू माँ तसली पसंद कैले बानी और जिन आइल बनी वही ब्लू साड़ी वाली लौकतनी वहाँ के तसला लेवे के बाटे, वहाँ घरे शादी बाटे। तो अभी ना लेबू छोड़ के गई, देखी तो कितना बड़ा वो तसलो ले बनी। वो हमार पड़ोसन है। तो देखी लो रउआ सभे अम्मा अभी मलाई करतनी, अभी जो खाई तसली और पुरान कुल बर्तन बाटे तो सब मिला के बेचे के बाटे। अब बेच के उ तसली ले आई। अब एने देखी लो सासू माँ गईनी, बुझाते ये पड़रू परेशान कैले बाटे। तो दौड़ल गईनी हाँ घेरे खातिर। उतरा के कहीं इधर उधर भाग जाताटे। पड़रू मान ले कि कोई फरफरारी लगैले बाटे, कोई धान लगैले बा, तो जाके जियान करी तो लोग गाड़ी दी ना। तो वह सासू माँ गइल बनी शायद पकड़े खातिर। और तब तक ले ये नहीं काठरा पसंद करता इन लोग, पड़ोसन दो जनी बानी लो तो काठरा पसंद करता इन लोग। और देखी लो छोटकी तसली रखाइल बाटे तो सासू माँ के लेवे के बाटे, सासू माँ के पसंद बाटे वो, ठीक ना। तो वो लोग के दिखावत नहीं कि सासू माँ केने बानी। देखी लोगी रउआ सभे हाँ ये नटखट पड़रू बहुत ज़्यादा परेशान करता। उ पकड़ैबो ना करेला। मान ली कि सब केहू के जायदाद लागल बाटे, धान रोपाइल बा, धान के बिया बाटे, मकई बा, बजड़ा बा, केहू के खेत में जाके चरे लगी तो कोई गाड़ी दी ना। एक ही चलते सासू माँ उन्हें जाए नहीं देत। देखी लोगी ना गईनी अम्मा। अब आवतनी, अब बर्तन लेके जाए तसली हम मैंने रखले बानी। तो भात बनावे ला एगो तसली रहल हटे तो वो खिया गई रहल, ज़्यादा दिन के हो गए तो भात उत बनावत रहनी तो लाग जात रहल हटे, नीचे धो लेत रहल। आ एगो दाल वाला तसली रहल हटे तो पेनी जर गई रहल हटे। तो पेनी जर गल तो अच्छा ना लागत रहल हटे, बिल्कुल अच्छा ना लगी। ये से कई दिन से अम्मा से कह दनी कि अम्मा तसलिए बदलवा दी, अच्छा नहीं लागत। केहू आई जाई तो का कही बर्तन जरल बाटे। अब जरल बर्तन खुद ना पसंद पड़ल हटे। तो देखी लो होदे कितना बढ़िया तसली रखाइल बाटे दाल वाला, हमरू के भी बहुत अच्छा लागता। तब सासू माँ देखी लो होदे तसली लेके जातानी। देखी लो एगो बड़हन तसली बाटे, एगो दाल वाला बा, एगो दाल वाला है, एगो भात वाला हटे तसली। तो दूगो तसली बदलाता तो एगो तसली मिली। अब देखी लो वो देनी तसली वाला अभी देनी है कि का करेनी कि मोलाई करेनी। अभी और बर्तन ले ले बनी होदे पुरान धुरान कुल बर्तन बाटे, ठीक ना। तो हम रउआ लोग से हाथ जोड़ के विनती करतनी कि हमार वीडियो अगर जे रउआ लोग के अच्छा लगी तो रउआ सभी चैनल के सब्सक्राइब जरूर करेब लोगिन और ज़्यादा से ज़्यादा शेयर करेब लोगिन। काहे से कि रउआ लोग तो सपोर्ट करत नहीं लोगिन, खाली बड़ा यूट्यूबर के वीडियो सपोर्ट करते हैं लोग। तो केहू छोटे से बड़ा होला, केहू एक बाइके थोड़िए ना बड़ा हो जाला। तो रउआ सभे चाह देव लो तो हमरो चैनल बड़ा हो जाई। वो तो बड़ा कईल कोनो मुश्किल थोड़ी बा, रउआ लोग के चिटकी के खेल बाटे। रउआ लोग चाहेम लो तो जीरो से हीरो बना देम लो, हीरो से जीरो बना देम लो। जनता जनार्दन सब रउआ सबके हाथ में बाटे। तो देखी लोग इन दूगो तसली होदे रखाइल बाटे साज के, नीचे भात वाला बा, ऊपर दाल वाला, और होदे बर्तन बाटे पुरान धुरान बेचाता। एगो तसली खातिर इतना सारा बर्तन बेचाइल बाटे, ठीक ना। घर के सब बर्तने बेचा गईल, लागता आज सब बर्तन बेचा गईल घर के। और इतना सारा बर्तन दियाइल बाटे तो एगो तसली मिलल बाटे। तब देखी लो सासू माँ जातनी दूध के पैसा, दूध देले बनी केहू के तो पैसा खातिर जातनी। तसली में घटता काहे से कि दोनों तसली के दाम 100 रुपया कैले बानी। तो 100 रुपये में ये तसली नहीं देत, ये तसली के दाम कैले बानी 280 रुपया।
280 रुपया कइले बानी। आमा कहतनी कि ना हमके 100 रुपया में दे दी, तो 100 रुपया लायक तो बढ़ला ही बाटे। आखिर इ तसली में बाका बहुत हल्का बा तसली, अभी फिर भी यहाँ के रिगिर